अरे, ये लोग ठीक बतलाओ थी यार। बापू, डॉक्टर को फोन कर दे। फोन के जाना पड़ेगा, फिर मैं तो भाज के बगल ले आऊंगा उसने। जाके ले। सीधी कर दे, माँ। मेरा हाथ सीधा कोनी होंदा, ए चंपा। माँ। ए, मेरा हाथ ना लग। ए मोनिका, मेरे पाँ। माँ। आज तो जमा ए आंधी चला दी। ए चंपा! हाँ माँ, आई। हे माता रानी, मेरी मंशा पूरी करिए। चंपा! सासू रुक्के मारण लाग रही है, मेरी धोखाई करिए। आए, माँ, एक घंटा हो गया रुक्के मारदी नै, चाह की घुट देगी, कोनी देवै। माँ, मैंने सोचा पहले धोखबत्ती कर दूं, फिर चाय बना लूंगी। धोखबत्ती वास्ते माँ, तू पड़ी ना, तू 24 घंटे देखो तू जीबे। माँ, सबसे पहला काम यो ही होवे कि मालिक का नाम लेना चाहिए। और सासू तो चूल्हा में पड़ो, हैं? क्यों पड़ो? और? ईब बनाऊंगी, सारा घर का काम करूंगी, तू छो में क्यों आई रहे? तो वो पड़ी रह 24 घंटे। न्यू बता मन्नै, तेरे ब्याह नै 3 साल हो गए, के दे दिया तेरी मूर्तियां नै? माँ, देख कितनी आंधी चले, मेरा दीवा भी बुझ गया। मन्नै लगे कोई अपशगुन होगा आज। इबे अपशगुन कोनी होगा। न्यू बता मन्नै, यो पूजा करूं आज, यो व्रत करूं आज, यो व्रत करूं, कोई भूंड मान दिया है के पितरां नै, देवी देवतां नै? माँ। मेरी बात सुन ले तू, तेरे को ऊपर मैं रोटी, सब्जी और मैं चाह दिया करूं, इन तस्वीरां नै ठाकर मरूंगी करूंगा पका नै। ना, ना माँ, इन मूर्तियां नै बाहर ना फेंकिए, इन बिना मेरे तो रह भी के। अर रही औलाद की बात, जद भगवान चाहेगा नी, जद हो जाएगी। और कितने एक साल होए हैं, हो जाएगा। हाँ, 3 साल हो गए, और कै साल मजावेगी तू? माँ, जे मेरा हाथ में होंदा तो मैं 1 साल में जाम देंदी। मैं भी न्यू चाहूँ माँ बनूं, फिर कोनी कर्मां में शायद। होए कोनी, तेरा होए कोनी। और ये तो नहीं देंगे, खिला दे तू लाल। माँ, जिस दिन औलाद देनी होगी, उस दिन ये देवेंगे। और देवांगे तन्नै ये। ठीक है माँ, चाय बनानी होगी, चल माँ आई। मन्नै आज तो देख ली सै, तू मेरा कड़ा पक्ष है। और मैं कहूँ ना, जितनी चीज हाजिर होनी चाहिए, मैं तो समझ गई ना। और मन्नै वहाँ खड़ी नहीं दिखेगी ना, तन्नै ना, गाल में मारूंगी पका कर। चाय की घुट बना के दे मन्नै। बेहोदी। हे भगवान, मेरे इतने कर्म माड़े क्यों लिख दिए? इस घर में सारी हाण करड़ाई चाले, किस तरह दीवा लगेगा? भाई, 2 किल्ला में बोणी है बाड़ी, 4 किल्ला में तो ईख लाणी है भाई। खून पी राख्या सै, एक ही वोट मांग है। हाथ लगाओ ना। हाँ, हाँ, एक। हाँ, फिर करूँ भाई जाई। किस फोन का लग गया वो 24 घंटे तू? मैं तो गुवारा करण की बात करण ला रहा सूं, तू किसी बड़बड़ कर दिया वैसे। तेरा बेड़ कोढ़ान हो गया, चा की घुट कोनी दे सही थी। उन मूर्तियां आगे मुद्दी पड़ी सै। हाँ, तो फिर के बात होगी? धोक पूज करती होगी तो बना लेंदी चा। धोक पूज के 24 घंटे मुद्दा पड़ा रहा आदमी, के दे दिया धोक पूज तो? क्या बता मन्नै। तन्नै के चीज चाहिए? सारी चीज तो सै घर में। अपना सासू के पां दाबे, हैं? रोटी दे, सिर दाबे, सिर में मालिश करे, उन तो होया करे। अरे जीवते जी तो चा की घुट को देंदी ना, या उनका तो मुद्दी पड़े। मैं पानी का गिलास नै भी तरसण लाग रही सूं। फिर कुआ कोनी देंदी, एक आधी बारी कोनी दी होगी चा तेरे ती, हैं? तो के बात होगी, तू जमा टूटण नै क्या तो रही सै फिर? मेरा जी लिकड़ै सै चा बिना। जी लिकड़ै तो बना ले तू। मेरे पे चा बना सके? हाँ, तेरे पे बने क्या तो कोनी? ओ, चा मैं बनाऊंगी, दो दो लेकर ना गाड़ रखी। हाँ, उरे खा खा के रहता हो हरी सी। मन्नै मेरा करार मेरी बात, खूब कर लिया, मन्नै समझ गया। सुन ले। सारी हाण नी बहुत चै, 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 चै करण की कोई जरूरत कोनी सै। तेरे ते मन्नै पहला भी कह ली है और तेरे ते दोबारा फिर समझाऊं मैं। तन्नै जिद बेरा पाटेगा, जिद तो टुक्का ना हंडागा, और रुक्के मारी जाएगी। हाँ, मैं हंडूंगा। तन्नै तो कदे दीवे लग लाया नी, हैं? ये बहू है नी, आजी पूजा पाठ करे सै, तेरे किमे आट सै? इनकी उम्र होगी के पूजा पाठ करण की, धोक पूज की? हैं? उम्र हो रही सै इनकी। हाँ, तेरी होगी उम्र, तू करे पूजा पाठ? मेरे पै छेछा कोनी करे जा, मेरे भीतरला में आराम सै। अच्छा। हाँ, तेरे भीतरला में आराम सै, जिते तो पाटण हो री सै। के बात? सात घड़ी बैठ जा सूं, सुहांदी कोनी के बेटी? इसने बैठणा का है, सारी हाण चै, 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 चै। तन्ने तो लागूंगी वो मैं चै चै करदी। करे है जद लाग गए। चा का टेम सै, या चा ले आई सै। ले ले तो चा, आराम ते ले ले चा, चा का टेम आली आई सै। फेर माँ, ये तो कह के आई थी, इसा तावळा टेम बिगड़ गया के? इसा मुंह क्यां तै करे सै? तेरी माँ ने किमे लखण दिया सै, कोनी दिया? अर तेरे बाप के मिल चालना है, मेरी चीनी फूक के ले रही सै, मेरा शुगर करके मारेगी या। माँ, थोड़ी फीकी बन जाए तो गाल काढे, थोड़ी मीठी बन जाए तो गाल काढे। फेर तन्ने ढंग की बनाणी कोनी आवे? होगी गलती। के कमी सै चा में? तन्ने तो किमे भी चीज हो, नार चुकार काढ्या बिना रहो कोनी तो। ता तो बड़ाई करेगा। बता के कमी सै इसमें चा में? पी ले तो, मत कोनी। हाँ, मेरी खातर बनाने की जरूरत कोनी पाछे। आप बना लूंगी मैं। फिर क्यां तै रुक्कम रुक्का हो रही थी, बना लेंदी। रुक्कम रुक्का बहुआं का सुख होया करे, और के सुख सै मन्ने बहुआं स्यां का। ये देख ले, लाची गेर रखी सै। पी ले ताई। और ना तो ये तेरा मेरा जूत बाज जाएगा। अब तू बात करने लग गया। बाजण ना, कसर कुमार सै, बाज जाए रे सै। हैं? बेरा नी के पायां तळै आग बळे सै। कुआं ए कोनी रंदी। आहा, ओ फोन पे बात करूँ था, काम की बात थी, वा भूल गया। धो ले के? धो तो ले। रोटी घाल दे, बिसार दे उसकी, सूरज की टीप पाट री, फोन आ रहा। धो के ले आई टिफिन अट। जमा आस्ते आस्ते लागी रहो है। साइड दे, रोटी घाल दे, मन्ने वार हो है। के कहो था? मैं कहूँ था रोटी घाल दे, मन्ने वार हो है। तन्ने नू बेरा जी दे। मैं रोज 9 बजे जाऊं, कदे कह के लाग रहा, कदे कह के। पहले मेरी रोटी घाल दिया कर, फिर कर लिया कर सारे काम। तन्ने तेरी रोटी तैयार मिले है, कोनी मिलदी, चाहे मैं 10 बजे लागूं काम के। अच्छा, तू 10 बजे लागे, मन्ने जाना कंपनी में 9 बजे। रोटी तो तन्ने तैयार मिला नहीं, छोड़ दे, सुन, मेरी बात सुन। हाँ। माँ है नी, इसका गला, बेचारी का गला सारा दिन पड़ी रहो है। तू घणी चक्कर में ना पड़या कर इनके। तन्ने किमे कहंदी हो तो बता। कहंदी, मन्ने कहंदी कोनी, बराबर नहीं है बेचारी, सारा दिन दुखी रहो या। किमे तो इसका भगवान ने कोनी सुन राखी, किमे फिर माँ पड़ ले इसका गले। कोई नहीं सुन लेगा, टाइम पर सारे काम होया करे। घणी चक्कर में ना रहा कर तू, लुगाई हाथ ने बेरा इसा काम हो है। रोटी घाल दिया कर टाइम पे। तन्ने बेरा जांदे डांट मारण लाग जाओ जाई। फिर तो तेरे काम सै डांट खाण के, आराम में बैठता चालेगा तो डांट लगेगी और क्या होगा? बैठना मैं किसका धोरे बैठूं हूँ? सारा बेरा है। सारा बेरा तन्ने। कोई फोन कर ले, मैं पहुंचा है कोनी इब तक तो। ठीक से घाल दी के रोटी में? रोटी तो तैयार इधर ही है। अरे तो वो मर्च कम फूक लिया कर थोड़ी। सारा परिवार के हिसाब से बनाना पड़ा है, कोई तेरे खातर स्पेशल कोनी बनाना। स्पेशल कोनी बनाना? क्यों स्पेशल बना दिया कर? न्यारा काढ दिया कर मेरा। सारी हाण लड़ाई ना करया कर, चल रोटी दूंगी। ले दे दे टिप्पन मन्ने। और खाए क्या नहीं है, घरां बचती है कि नहीं, फिर मार रोले करे है, न्यू कह सारा अनाज का धक्का ले दिया था हमने। कोई बात नहीं, रोटी तो खाऊंगा, और के भूखा मरूंगा। ठीक सै, घणी उनके चक्कर में ना रहा कर। ठीक सै। हाँ। अरे सुना भाई। ठीक है भाई। कित बड़्या रहो, घणे दिनां मिल्या? जब उरे जावा यार, के काम धंधा में उलझ रहा और जाना कतोड़ जाऊं था। अच्छा, और खेती बाड़ी बना लिया काम? खेती बाड़ी भी ठीक ठाक है, ये तो बाकी काम लग रहे हैं। अच्छा। हाँ। राम राम काका। अरे राम राम भाई, राम राम। किस? हाँ। सुना भाई, सुना। दौड़ो, दौड़ो, बेटा, दौड़ो, दौड़ो। अरे जाओगे था कि इतनी गर्मी हो रही थी, अब ध्यान हाँ बन रहा था। कई बार का लिकड़ रहा था करते। और घरां जमा ठीक ठाक बढ़िया है भाई, पूरी मौज हो रही है, बालक आपका काम धंधा लग रहे हैं। मैं अपना गाय सूं भाई, क्या तो खेत कानी गेड़ा मार्या हूँ, अर बानी गाम में मार्या हूँ गेड़ा, ताश आले ने देख्या हूँ, टाइम पास हो जे। अच्छा। इब जाया बा ताश आला तो टाइम सा हो गया था, मैं घर कानी हो लिया भाई। ताशां बता ही बे। और के देख्या उड़ा आन मिल के मिलते हैं भाई। ठीक है, सारी बतलाए थे, गाम का बेरा पाट, के चल रहा गाम में। हाँ, पलसा ते बैठ जाए ने, मन भी फरकरा हो जाए। चाचा का बढ़िया टाइम पास हो रहा है। मन फरकरा हो जाए। हमें बताओ, ताला काम ठीक चल रहा है? माला ठीक चल रहा है। भाई नू हाँ, काम ठीक चलना चाहिए। बालक बच्चे? बहुत मौज हो रही है चाचा। चलो ठीक सै भाई, बतला ले भाई, मैं तो नू था बा, गर्मी हो रही थी और बस तस्सी लग रही, मैं तो जाऊँ ही बे। ठीक है तो। ठीक है, कर ले काम। ठीक है, कर ले बता, मैं भी बतला ले। भीम, कर्म इनके अच्छे हैं, बहू बहुत भाग्यवान है इनके। भाग्यवान तो है, फिर वो उसकी सासू तो कोनी टिकण देती। ये एकली बेचारी बहू की चलती कोनी। अपना तो भीम टिकी कोनी, सबके करके दिया कर दे, और इन वाली ने टिकण कोनी देंदे। कोनी टिकण देंदे। हैं? देखिए, मैंने कई बार देख लिया इनका, जमा नू खड़ा खोसड़ा बाजी है। जब नहीं ब्याह गए थे ने, इसकी माँ, रिंकू की, ओड बड़ी जीभ काढी जाए थी। ए भाई, मेरे छोरे करवाए दे, मेरा पाल्या करवाए दे, मेरा मैं तेरी काली को जो कहो नू कर दूंगी, तेरी गुट्ठी बनवाए दूंगी, तेरा नू करवाए दूंगी। लोगां के बाणे छड़ दी इसने। अरे, इब कोन टेकण। इब टेकण कोन देंदी। भगवान देखा तो होगा किसे के लिए माड़ी करे तो। अब मेरी जान में तो बहू के करम माड़े। बहू के करम माड़े कोनी, करम माड़े इनके हैं। देखिए के बनेगी, यो देखा ऊपरला। ऊपरला देखा है, नतीजा तो होगा। देखा है। किसी बेगानी जाई ने सतावा ना कोई नाजायज, तो अच्छी बात कोनी होंदी। अतने पे कितनी तगड़ी सतान लग रही है। सताओगे जमाए। देख ले भाई, किसे का हाथ में डोर है, कदे न कदे आगा होगा। होगा। वो क्या करे, बोले, बोए तो काटने पड़ेंगे। काटने पड़ेंगे। हैं? ठीक है भाई, भीम, इस बहाने मिल लिए, कई दिन में मिले। मार ले चक्कर को, चाय मार पीजिए। मारूंगा जरूर, पक्का मारूंगा। ठीक से ना? ठीक है। लाइट आ गई है इतने। मोनिका, तेरे मैले कपड़े और लिया, धो दूंगी गेले। एक बात सुन, कपड़े कापड़े क्यों धोया करे सारा दिन, मर जाएगी इतना काम कर करके। दे मेरे तक। ए, पूरा ना आता है। जमा बुला। क्यों? लत्ते धोना या खातिर बनाओगी इसका? फिर माँ, डांगरा का भी आए करके आई बेचारे। फिर करे कि दे तो घटस के, या काम करण खातर ले रखी होगी। तो फिर माँ, एडे बड़े दिन है रे, थोड़ा सा ध्यान तो देना चाहिए नी। दे रखा से, सारे दिन के करा, खाट ना तोड़ा पड़ी पड़ी या। माँ, इस पे क्यों छो में आवे? मैं तो लाग रही हूँ करण ने। अर ल्या दे कपड़े। माँ, हमने धो रखे हैं, हम तो यही है, धो ले बस। हाँ, ये माँ के कहना लाग रही सू, लत्ते ल्या, और मेरे भी लेके आ, दो जोड़ी टंगने से परण है। माँ, तेरे आले तो धो दिए मैंने। धो दिए, एक और जोड़ी और थे बाथरूम में, देखे तने, तने भीतर आए धोए होंगे। कोई बात नहीं, सारा कर दूंगी। फिर लड़ाई ना करया कर माँ, और खास कर उसने क्यों कहा करे तू, मने कह दे जो कहना हो। तेती तो जिद कहूँ ना, जिद ताकि मैं काम कर दियो, जिद कहनी पड़ा समझ तेती। बंदड़ी, कि मैं हाथ पर ला लिया करे। काम कर कर जी कोनी जमाए। बस माँ, फिर लाइट बिक जाएगी, धो ले बेबे कपड़े, धो ले। तो वो ना मेरे द्वारा, वो ना। क्यों? तेरे की घणिया चालस के काम करण ना, हैं? तो माँ कर लेगी आप पे। यो भी माँ कर लियो, यो भी माँ कर लियो बिना काम की। तने बेरा माँ इसकी तो चाले आखिरी चक्कर आके पड़ जाएगी नहीं, आप कितने ना मर रहा या, मर्दी कोनी या, मर जाना तो मैं थोड़ा का दूसरी ले आऊं। क्या जोगी छाया, क्या जोगी कोनी। जा, ये पाछे इसकी घणी मेरे लेने की जरूरत कौन सा? आई चाल कन है। इन्हें बेरा ए कोनी किसकी मेरे लेनी चाहिए और किसकी नहीं लेनी चाहिए। एक वो बुढ़ा सा लिया कन है बांझ और बिठा दी मेरा घर में। सबका पोता पोती हो रही सा। गू की ना मूत की ने क्या की भी कोनी बेहोती। माँ। कन है। के बोलण लाग रही है? मैं क्या तै बांझ हूँ? तो दे दिया हो ये दुनिया खिलाफ है, तेरा के लिए आई थी ना, तीन तीन बार हो रही है। फिर माँ, मेरे तो पहले भी आ रही है। उस कविता ने देख ले, 10 साल हो गए होए उसका बालक। फिर कविता की रीस करेगी के तू? मैं तो क्या की रीस कोनी करदी। फिर ये जो बोली मार है नी, छाती में लागे माँ। फिर जाम कर दे दे, इसी बोली लागे से तो तने। माँ, वो तो ऊपर लगा हाथ बात है, जिस दिन होने हैं नी, हो जाएगी। फिर सारी हाण नी कलेश करना अच्छा कोनी होंदा। कलेश करूँ सूं मैं, हैं? इसी हो तो जाम कर खिला लियो मेरे पोता पोतिया ने। कद जामेगी? बूढ़ी होया पाछे, और बूढ़ी तो होए रही छे। माँ, बालक जामण खातर की उम्र देखी जावे, बुढ़ापा में भी हो जाए औलाद तो। ओ, जामेगी तू रहन दे, को तेरे जीवानी में होई ना, को तेरे बुढ़ापा में होई ना तेरा। जामेगी बुझे तू। हाँ, ले जाए, भीतर ले जाए इसने। सुआ दे बेड पे, और काम ता कर ले। ले भाई, कुआं है घरा जो इस लुगाई की तै, तै, तै बंद नहीं होगी। हैं? तेरा मुंह का ताला लवा ल्याऊं नी, जद भी बोलण तै नहीं थमेगी। घेटी में गुट्ठा दे they knew कर, अच्छा के? तन्ने तो लुगाई के ताने सुनने कोन पड़े दे, मन्ने सुनने पड़े से। के सुनना पड़े है तन्ने? तेरे तै घणा एंड क्या हूँ गाम में, ठीक से, तन्ने नहीं सुनना पड़ता कुछ भी। तो हनी धक्का तो बहू का गला पड़ी रहे है, बालक कोनी, बालक कोनी। मेरी बात सुन ले, इब्बे ये बुड्ढे कोनी होए से, इब्बे तो ब्याह होया से। ये ब्याह होया है, ब्याह ना 5 साल हो लिए, और ना बालक इतनी हो ले यार। 5 साल हो गए तो के बुड्ढे हो गए? हो जेंगे बालक इबे, इबे के तोल सै। ठीक सै, तो मन्नै ए कह्या कर, बूढ़े होगे के न्यू होगे के, कौन जी करा करूँ ये पाछा। तन्नै ना चाहिए तो मन्नै के घणे और लड़की खिलाणे सै। अब बस यही बात सै, सारी हाण चै चै ना करया कर तू। अच्छा सुन, बात सुन, काम की बात सै, बात कुआं बतलांदी ए कोनी। रामफल फेट्या था। न्यू कहता गोडा मोड़न चालना सै, को बूढ़ा ही गुजर रहा सै, काज करेंगे। ठीक सै, उसमें इब न्यू बता, तू जाओगी कि मैं जाऊं? देख स्याणा, मेरा तो छल्ला घल रहा सै, ना मन्नै खाणा, ना मन्नै पीणा उड़ै का। अर तै चल्या जाइए, यो आण जाण आळा मेरा बस की बात कोनी, मेरा उल्टी लागण लाग ज्या सै। खाण पीण ना तो के आजकल इसा ए खाणा पीणा रह रहा सै, न्यू सै तो लागोड़ी सै, जाणा पड़ेगा। तो तै चल्या जाइए, मेरे पै कोनी जाया जा। ठीक सै, फिर मैं जाऊंगा। अरे तो जो सी बात करी है नी, इसे बात पर रहिए। अगर मैं कोनी बोलती किमे भी तो इसे थोड़ा मुंह ना बंद रख्या कर, लोग भी सुणे सै। ठीक सै, कोनी बोलूं। है? पड़ोस का ऐसा मामला हो, बात एक सुणे, चार मुंह बनावे। ठीक सै, होक्का पी ले बैठक में। होक्का पी के ना, और मैं उनका बेरा आएगा तो मैं तो जाऊंगा उनका, उड़ै परण के परण कहते न्यू कदे कड़ै गया, कड़ै गया। ठीक सै। ठीक सै। कोनी तेरी टोहा पड़ै, और ना तो। हाँ, वो तो मन्नै बेरा सै। तेरे कहा था कि डट जाएंगी, मैं इन्नै काढ के रहूंगी घर तै, देखिए, घर ना राखूं कोनी मैं इसनै, मेरे छोरे नै दोबारा ब्याहूंगी मैं। सुणै है के? हाँ। के करे है उरै ऊपर? आई। हे माता रानी, मन्नै तेरा के बुरा कर दिया जो सारी हाण ताने सुणूं मैं? मैं तेरे आगै हाथ जोड़ूं, झोली मांडूं माता, मेरी गोद भर दे। बाहर की दुनिया नै तो सहन कर ल्यूंगी मैं, ये जो माँ घर में सारी हाण कलेश राखै। क्यां में बिजी हो रही है? आई तो। माता रानी, मेरी भी सुण। ओहो। किन्नै गई? हाँ। उरै आ, एक बार काम है। आई। क्यां में बिजी होगी? आगी के? मैं तो आ गई। हाँ। तुम भी आ गए के? और के करे थी? कुछ कोनी करूँ थी। किमे तो करणी लाग रही थी, इतने रुक्के मार लिए फिर भी तन्नै। ए भाई। दीवा लगाई है। दीवा। चलो ठीक सै, ले दीवा वाली। वो उड़ै जा रहे थे, के रहे फिर? रिपोर्ट आ गई? हाँ, रिपोर्ट आ गई। पहली रिपोर्ट तो ओके थी। फिर मेरा न्यू बोला डॉक्टर, भाई तेरा और टेस्ट करवा ले। तेरा टेस्ट? हाँ। तेरा क्या मतलब? बाकी अगर कमी किस्म हो जा, फिर डॉक्टर ने बोला, भाई बाकी तो ठीक है, तेरा महीना 20 दिन खाओ दवाई और सब ओके हो जाएगा। और सुन ही लियो तेरी माता रानी ने। या तो मन्नै पूरा विश्वास है, माता रानी नी एक दिन जरूर सपना पूरा करेगी अपना। देखो, सुनेगी सब, हैं? फिर आपने भी एक महीना दवाई खानी है। हाँ, न्यू बोला खा ले, कोई दिन महीना की देगा कि 15 दिन की दी है उसने। और न्यू बोला 15 दिन खा। रिपोर्ट कराण तै नी तो बेरा पाट्या। डॉक्टर ने जाए बेरा पाट्या करे, और न्यू तुक्के मारे तो किमी थोड़ी नो है, कोई किमी कह दे, कोई किमी कह दे। सही बात है। और मैं न्यू कहूँ थी के? मंदिर में चलना के? मंदिर में? हाँ, वैष्णो देवी। वैष्णो देवी तो कोन जाया जा इब भी। क्या खातर? उरै चाल पड़ांगे अब काली देवी में। शनिवार ने, आज शुक्रवार है, कल शाम ने चाल पड़ांगे। पक्का? इस चीज का ध्यान रखिए, माँ नै ना बेरा पड़ जा मंदिर में जावांगे, नहीं तो वहाँ चाह कलेश। ठीक सै, तो मैं तो कोनी बताऊँ, फिर न्यू अच्छा लगा के माँ नै बिना ही बताए जावांगे। बता के जावांगे तो माँ नै अच्छा कोन लगे, वो तेरी जान खा जाएगी। आई समझ में? वो ऊँ ही कोन जीण दे तन्नै। देखिए किसी माड़ी हो रही, किमे खा भी लिया कर। कोई बात नहीं, फिर भी माँ है, कह लेगी दो चार बात। हाँ, ऊपरले मन तै मन्नै ही कहे, मन्नै बेरा है, जिसी तै बेगौरी करे है। सारी हाण तेरे खाऊ पाड़ू, खाऊ पाड़ू रह जाए। अर छोटनी, वा तो राजी बोलती होगी, अक वा भी न्यूए है? ना, ना, वा तो राजी बोले, बल्कि न्यू कह्या करे, तू काम ना करे, मैं कर ल्यूँ। वो तो मैं माँ ने देख के चुप रह ज्यूँ। कोई ना, पुराणा विचारां की है माँ, हो जाएगी। मन्नै बुरी कोनी लागती माँ की बात, वा भी साची कहवै, झूठ थोड़ी बोले। वा भी न्यू चाहवै घर में पोता पोती हो, मैं खिलाऊं। बस। चाहवै तो सारी है, किसका हाथ में है? या बात समझण तो कोनी लाग रही माँ। वो कह तो आपां ना चाहते हो ना, फिर तो न्यू हो, थाम कोनी चाहते। वे आपां तो सारी कोशिश करण लाग रहे हैं के डॉक्टर के वैद जो टेस्ट करवाणे हैं और किमे करवाणा है। कोई ना। हैं? इब न्यू तो ना भाई, थाम कोनी चाहते, फिर तो न्यू कह दे भाई, मैं एकली चाहूँ हूँ, थाम चाहो तो हो जाए। माँ की बातां का बुरा ना मानियो। मन्नै के बुरा मानणा है, मैं तो सुबह लिकड़ के जाऊँ, सांझ आके बड़ूँ। तैं तेरला ध्यान रख्या कर। ठीक सै। ठीक है ना? रोटी खा के लिया थी? रोटी मन्नै दिन में समोसा खा लिया था, वो संजय सेठी मिल के। तली फली चीज ना खाया करो, कितनी बार तो कह दी है, बाद में सेध है, फेर न्यू कह दियो मेरा तो गैस बन गई। गैस बन भी जाई, वो कई दिनां में तो मिल्या था, मैं बोल्या, "यार, चल एक समोसा खा ल्यां।" नहीं, मैं खाया करूँ इस तरह चीज, थोड़ी देर में खा लूँगा। ठंडी हो जाएगी। पाणी का गिलास ल्या दे मन्नै एक बार तो बस। मोनिका। हाँ माँ। के बात बेटा? उल्टी लाग थी मेरे। खड़ी हो। बहुत अच्छी बात है, ये तो उल्टी लाग सै तो। मेरी बात सुणी? हाँ। ये तो बेड पर ही, अच्छा, काम कुम करण की जरूरत कोनी सै तन्नै किम्मे भी। अर तेरा जी करै ना किसे चीज नै, मन्नै बताइए, वाए चीज ल्या के नै द्यूंगी। माँ, आण में के दिक्कत है? मैं तेरे ते कह दी रे, तू मानै कोनी मेरी बात। ठीक सै माँ, जुकर कहोगे न्यू कर लूंगी। हाँ, अरे आराम कर ले बेटी, हैं? ठीक सै माँ। काम कुम का हाथ ना लगाइए, आपां करी जागी वा काम। बेरा नी माँ, न्यू चक्कर सा हो रहा, क्यां तै हो रहा बेरा नी। ए ठीक सै बेटी, होया ए करै, कोई बात नहीं। ठीक सै। हाँ। धन घड़ी, धन भाग, हे भगवान, हे धरती माता, सुण ली तन्नै मेरी, मैं तो निहाल होगी। इस दिन देखण खातर मैं तो कद की तरसण लाग रही थी कि मेरी कद मनोकामना पूरी होगी। ठीक सै भगवान, इसका मन्नै पोता सा दिए राम, उसका तो ना हो बडली का तो कड़ै वा धोक पूजा का लाग रही सै बिना ए काम। आज उसकी सारी तस्वीर ठा कै ना बगाऊंगी ना, मैं करूंगी धोक पूजा। बेहोती बेशरम। पकड़ राखे सै, ना बाजैगा बांसुरी, ना बाजैगी बांसुरी। रिंकू। सूरज है? सुनाई दे। ठीक है भाई, क्या हाल है? ठीक है। न्यू मुंह लुकोए काम कोनी चालै भाई। मुंह लुकोए? हाँ, और के, छतरी ढक के धोरै न्यू जा था, तन्नै पहचान में कोनी आवै। अरे, छतरी के ढक गया था यार, घाम इतना हो रहा है सूरज, के घाम तो हो रहा है। और? मैं सोचा मन्नै देख के। ना, तन्नै तेरी मेरी की किमे दुश्मनी है मेरे? दुश्मनी की बात कोनी। तू कौन से मेरे पीसे मांगै, मैं तन्नै देख के पीसे नहीं, कहते पार्टी ते। पार्टी? पार्टी क्यां की भाई? अच्छा, तन्नै बेरा है कोनी? बगल में छोरा, गांव में ढिंढोरा। के कहूँ सूरज, मेरे तो किमे समझ में कोनी आई भाई। समझ में? मैं बताऊं कुकर आवैगी। बारणा का टप्पू था सवेरे नै आज। बारणा किसका है? थारै। अच्छा, अच्छा। तेरी माँ। हैं। और तेरी बहू। हैं। कसर पकड़ रही थी और वो उल्टी सुल्टी लाई थी करण खातर। गर्मी गर्मी पड़ दी होगी। बेरा नहीं, बस चाची तो इसा बता न्यू लिया सै किमे, हाँ। थोड़ी थोड़ी न्यू लिया हाँ मां सै। अच्छा, तो खुशी की बात, पार्टी का कोना। अच्छा, अच्छा, ले मैं बधाई हो फिर तो, तन्नै फिर पक्की देंगे वो पार्टी, सूरज। ताऊ बन के हमनै भी खुशी है। बिल्कुल है भाई, इसा बात कोनी, पार्टी। तेरा भी तो मन्नै बता दे, मैं दे दूंगा, मेरा के छोरा कोनी। ना, तेरा भाई कंपनी में लाग रहा है इधर, अच्छी बात करे। वो तो मेरा है कंपनी में। तो तू किस तरह का, मेरा छोरा कोनी, छोरा तो सही है तेरा यार। 51,000 रुपये ले ना मेरा तू। बस फिर चिंता ना करे, तू छोटी मोटी बातें ही ना, छोटा सोची कदे। मन्नै बाकी मैं बतलाऊंगा जाके, मन्नै नहीं पर मेरा था इस बात का। अरे मन्नै बता दी, तन्नै इंदी दुत्ता ला लिया फिर, हैं? तू मेरा है। वो तो मेरा इस तरह की खबर तेरे तरफ आ गया। चौकीदार तो पाऊंगा, अपने तरफ पाऊंगा। तू चौकीदार तो घाट थोड़ी है। देख ले। पार्टी पुर्टी कोई बात कोनी, दे दें बस। और बता। अरे ठीक है सारे। हंसण की बात थी, ठीक ठाक है। न्यू सूत्र डाल देना, दिया जा ना भगवान ने, खाण पीणा कौन भूखा है? हाँ, भाभी ठीक रहोगी? जमा गजब की रहो है। ठीक रखा कर उसने भाई, लुगाई बिना किमे कोनी होंदा करा। अरे मैं तो घणी ठीक राखूं यार, के करूं? तेरे वाला कोनी। सेवा खूब करूं मैं यार, ऐसी बात करे। तेरी कोन करदी वा सेवा? अरे वाह, वा मेरी के सारे की सेवा करे, बहुत बढ़िया लुगाई है भाई। आणी जने चाह पाणी पूछे, मेरा गाम में नाम कर रखा उसने। जी सा है, अपना तो बहुत नु भगवान इसी बहू सब न देवे। सब न देवे, ठीक है बात सै। चल ठीक सै, बस ले लिए पार्टी की तो कोई बात नहीं है। ठीक बात सै भाई, कोई बात नहीं है, सुथरा दिन हो जो। बहुत गर्मी, गाम तो सुत्ता पड़ा सै भाई, बाहर निकलण का धर्म ही कोनी। दोनों छोरे आप आपका काम में इतने बिजी सैं, नू कोनी भाई, कुआं न कुआं दो घड़ी बाबू तै भी बतला लिया। चार किल्ला में एक लुआई थी। हाँ, ले, ले बेटा, पाणी देणा था उनमें। के बड़बड़ाण लग रहा सै एकला ही? के बड़बड़ाऊं था? चार किल्ला में एक लाई थी ना, उनमें पाणी देणा सै। उन्हों तो एक आध दिन वो छुट्टी मार के ना, और वो पाणी ला दे नी, तो काम बण जे रे। ला दिए, के जुलम होगी? ला तो के दिए, बे मेरे पर तो इतना ही गर्मी में बने कोनी काम। ओ, ताश बहुत खेल लेता इसी गर्मी में, सारा हांडी जा गाला नापदा तू। ले बेटा, तेरी मम्मी खातर वो ले दी एक। ना, मन्ने ना चाहिए बेटी, आराम कर ले तू। माँ, इतना काम तो कर ही लूँ मैं। ना, कह दी ना तेरी, काम कोन करणा, आराम कर ले, कह्या मान्या कर तू। तू कड़े जा रही थी इतने दोपहरी में? मैं तो उनका लत्ते देखण जा रही थी बात की। अच्छा। हाले पड़ोस का काम सै, जाणा ही चाहिए इनमें तो। तने एक बात का बेरा सै के? के? आज तो मैं कसूती राजी हो रही सूं, मेरी चोखी सुण ली। हैं, के बात होगी सी? अपणा आ सै छोटली बहू के। हाँ, या तो बहुत अच्छी बात है फिर। मैं तो आज फूली नहीं समांदी, बस के करूँ और के नहीं। कदे तो जी न्यू करे नाचणा लाग ज्या, कदे जी न्यू करे गाणा लाग ज्या, बस मेरे तो खुशी का ठिकाणा ही कोनी आज। तो बोली ना है जी ये। बोली के, बोली तो होएगी, मतलब बेशक तो बोली कर दे, मेरी तो मन की इच्छा पूरी होगी। फिर तो ये बोड़ नून ना जा रही थी, उसका तो सतीश का तो मैं का सेब साब फल फ्रूट ले आंदी आंदी। फल फ्रूट कोनी, मिठाई का डब्बा ले आइए और मैं तो सारे बांटूंगी। अरे फल फ्रूट तो बहू खा लेगी, मिठाई तो सुना फोन पाउन धोरै फोन कर दे, तो छोटना धोरै फोन कर दे, वह ले आऊंगी मिठाई तो, और नहीं मैं ले आऊंगा। तो ले आवे कोनी, तो बालकां पै उड़ा दे सै ले सारे जिब्बे, बालक ले देंगे, तेरे खुशखबरी कोनी होई के, न्यू बता मन्ने। मन्ने तो बहुत कोशिश है, मैं ले दूंगा फिर ही बे। मेरे तो देखे बिना ना हाथ में कि सुन्ना सुन्ना पन लागा सै। हाथ में? हाँ। चलो तो अरे वही थोड़ा गर्मी में गई थी नी, कितना घाम पड़ा सै, उस तो हो होगा यो। बेरा नी, मेरे तो पाँव में भी लागा सै मन्ने तो। कुछ कोनी, ये गर्मी में न्यू तो ए जा करे। देख। ये देखिए, देख। ये गए। माँ, देख। हैं? मोनिका। हाँ। अरे, ये लोग ठीक बतलाओ थी, हाँ। बाबू, डॉक्टर को फोन कर दे। फोन के जाना पड़ेगा, फिर मैंने तो भाज के बगल ले आऊंगा उसने। जा ले। सीधी कर दे, माँ। मेरा हाथ सीधा कोनी होंदा, ए चंपा। माँ। ए, मेरा हाथ ना लग। ए मोनिका, मेरे पाँव। माँ। मन्ने लगा झटका आ गया दिखा। तू चली जा, तो छोड़ दे मन्ने। तेरे हाथ लगे तो होया सही, तू ठीक थी माँ। बीमारी में नहीं असर है माँ तो। छोड़ दे बस, तू मेरा हाथ ना लगाया, या कोनी हाथ लगाना जोगी, या कसू बसाया, माँ। कसू बसाया। ठीक हो जाएगी तो, चिंता ना करे। माँ। हाँ, माँ। माँ, तावली ठीक हो जाएगी तू, चिंता ना करे। मोनिका, पाणी दिए बेटी मन्ने भी। ले। ले प्या दे ना। मेरे पे कोना होंदे ये छिछर, पी लिया करो बे माँ। तो एक काम कर दे बेटी, के पापा है ना, मेरे बाल कोन पकड़े जा, वा काम लाग रही सै। चंपा, अर मेरे सिर में तेल घाल कर न बाह दे बेटी। ये बांस में हाथ लाण आले काम मेरे पे हो कोनी। और किमे काम हो तो बता दे, हल्का फुल्का नहीं मेरे पे कोनी करया जावै, सड़ांध में हाथ मारण आला। आए वाह, सारा करण लाग रही मेरा। फिर एक बांस कोनी आंदी। एक काम और कर देगी, उसमें के जोर आवे है? आए, मन्नै तो सिर पर तो ताए बिठा राखी थी ये। कालजे की कोर समझ्या करदी मैं तो तन्नै। मन्नै न्यू नहीं बेरा था, तू इसी लिकड़गी, मैं तो उसनै कोस्या करदी। माँ। हाँ बेटी। कोई बात नहीं, तो वा नाटगी तो, हैं? मेरी थोड़ी सी आगे हो जा। ले बेटी, ले। तन्नै इतनी सेवा पाणी करी ना बेटी, इतनी कोई नहीं करे चंपा। माँ। और मैं तो तेरे गेली 24 घंटे लड़ी जाती। तू बस ये फालतू जिक्र ना करे, मैं करण लाग रही हूँ। अर वा तो छोटी है, थोड़ी सी नकचड़ी है। नहीं, जाणे नहीं है तू। मन्नै बेटी बहुत बात करी तेरे गेली, उस गेली। माँ, मन्नै कदे बुरा कोनी मान्या तेरी बातां का। ठीक सै, क्यों अपना आप कोसण लाग रही है तू? तू क्यां की बण रही सै बेटी, न्यू बता दे मन्नै। हैं? क्यां की बण गई तू? क्यां की कोनी फिर माँ। ठीक सै, मेरा फर्ज है यो कि मैं तेरी सेवा करूं। हाँ, इतनी कोस्या पाछे भी बेटी। माँ, तेरी गाल नी घी बरगी लागे मेरे। देख, एक तो या है, अर एक वा सै, पाणी भी ना पियागी मन्नै। देख माँ, फेर रोण लाग गई नी तू। देख, कितना तो आराम हो गया तेरा, अर होळा होळा नी जमा ठीक हो जाएगी, रोवा ना तू। बस माता रानी पे विश्वास रख। ए माँ, सारी बातां नै छोड़, ठीक सै, बस आराम कर ले तू। के करे माँ? हाँ बेटा। के ज्ञान है? ठीक सूं बेटा। किमें है आराम? अरे बहू नै ठीक कर दी मैं जम्मा। पहले तै चेत में है। और? हाथ में भी आराम लाग गया मन्नै। आराम सै, पां में भी आराम सै बेटा, मेरी कितनी सेवा करै सै बहू। दवाई दुई टेम पे लेंदी होगी। बेटा, मन्नै कहण की जरूरत ए कोनी, आप दे दी सै चंपा। थोड़ी बहुत हांड फिर लिया कर। हाँ माँ, सही कह रहे हो, थोड़ी घणी देर नी। और किमें जल्दी ठीक होगी। हांड्या करूंगी बेटा। किमें हांड्या ताई तू और कानी हांड्या, किमें चुगली चाटी करया है। हाँ ना, मैं कद चुगली चाटी करूँ सूं रे? अरे हाँ, फिर भी किमें किमें खून बढ़ाएगा, जाओगी तो। बस करो ना, हाँ, क्यों आगे या तो सही। हैं? हैं? और उरे पड़ी पड़ी खाट का मैं परेशान होया। अरे, मेरे तो आज याद आई सै। हाँ। वो थारा ब्याह वाला दिन कह्या करो, वो कद सही कद आओगा, गिफ्ट गिफ्ट ल्याया कोनी ल्याया बहू खातर है। तन्ने भी याद है माँ? अरे, याद क्यों कोनी? वो 16 तारीख का है, या 16 होगी इसका। अरे मन्ने गिफ्ट की कोई जरूरत कोनी माँ, तू ठीक हो जा। तैं ठीक होगी, म्हारा गिफ्ट है। गिफ्ट है वो। मैं ठीक होगी बेटा, न्यू करिए तू। बहू ने किते घुमा ल्या दो चार दिन। ए माँ, किते कोनी जांदी मैं तन्ने छोड़ के ना, जितने तू पूरी तरियां ठीक नहीं होती। मैं ठीक होगी बेटी। बस ठीक होगी तो म्हारा आ गया गिफ्ट, घूम आवांगे, कोई बात नहीं। हाँ। ठीक सै बेटा। ले, ठीक सै। कर ले थोड़ा आराम। ठीक सै। कर ले। और दवाई दुवाई दे दी के? हाँ, दे दी। चलो, मेरी भी घाल दे रोटी, फिर चल। थोड़ी देर में नी उठ के हांड आइए। ठीक सै बेटा। हे मेरी माता रानी, मेरे पर बहुत बड़ी गलती हुई थी। हे मेरी मैया रानी, मन्ने नहीं बेरा था अक मैं खाट में तै उठ जाऊंगी। यह सब तेरी ए मेहरबानी है। हे मेरी मैया, मेरी बहू की इच्छा भी और पूरी कर दे। बस मैया और मांगू हूँ। नहीं, मेरी तो उम्मीद ए कोनी थी मैया रानी, अक मैं खाट में तै उठूंगी। रिश्तेदार तो, पड़ोसी तो, कोई भी, मन्ने मन में भी सोच राखी थी, अक तू इस जिंदगी में तो उठ नहीं सकदी। मेरे पर बहुत बड़ी गलती हुई थी मेरी माँ, मन्ने माफ कर, मेरी गलती माफ कर। मन्ने तो कदी धोखा, मेरी मैया रानी, चंपा की आवाज है। हे मेरी माँ, तन्ने मेरी झोली भर दी। हे मेरी मैया रानी, मैं तेरा भंडारा लगाऊंगी। हे मेरी माता। चंपा, चंपा, के हो गया बेटा? बेरा नहीं माँ, दो तीन बार उल्टी आ ली। अच्छा। जी कायल हो रहा। तेरे खाए पिए की हो रही है, तेरा वो जी काचा काचा होया कर बेटी, कुछ तरह हो रहा है वो। बताऊं तो लग रही माँ, काचा काचा सा हो रहा है। खाया पिया तो कुछ कोनी मन्ने आज, सवेरे खाली पेट हूँ। क्यों, खट्टा खुट्टा खाण में जी करता हो चरचरा? हाँ, सवेरे तो जी करा था। हे मेरी बेटी, इतने दिन चढ़ हुए हैं। सच्ची माँ? सच्ची मेरी बेटी, मेरी भगवान ने सुन ली। अर मैं तो तने न्यू कोस्या करदी, चाल मेरी बेटी, भीतर चाल। रिंकू, ए मोनिका, तावली आ। क्या हो गया माँ, हंसदी क्यूकर हो आज? हंसदी? ये आज तो मेरे तो बोल्या भी कोनी जांदा। आज मैं बहुत घणी खुश हूँ। रुक जा, सांस ले ले। तो झूठ बाजा करता हो, आज क्यूकर खुश हो रही तू? तेरे सुहान कोनी? ना, मैं तो राजी हूँ जमा। तू चाचा बनने वाला है बेटा। अच्छा। हाँ। हाय, और नन्ना मुन्ना घर ना होगा। सुन ली भगवान ने तो बेमां टाइम पे। ओ, मैं रोज न्यू सोचा करदी, मेरा बेरा कोनी कद पोता पोती होंगे, लुगाई आपके बालकां ने खिलाया करदी, और मेरा इसा जी बळ्या करदा भाई, बहुत घणा जी बळ्या करदा मेरा। और आज भगवान ने सुन ली, मैं निहाल होगी भाई। फिर तू तो पागल ही नहीं होती माँ, टाइम पर सारे काम होया करते, तने बेरा ही है। बस बेटा, मेरी या गलतफहमी थी, या बुढ़ड़ी आली सोच थी मेरी, के करूं मैं? माँ, भगवान है नी, भूला कोनी करता, किसे का वारी, किसे का सबेरी। या तो बात सही बेटी। के खास दाना लग रहा, मिठाई का डब्बा ले आवा, रांडा होया। बताओ और भी जद ले आओ, मन्ने के सुपने आवा दे मिठाई। खुशखबरी है, अपना है, पोता होगा, देखिए तू मेरा दोनों बहुआं का है। या तो बहुत बढ़िया सुनाई। फिर मैं तने कहा तो करदा, और फिर भी तो बहू का गल्ला पड़ी रहंदी। मखा तू डट जे, सारी सुनेगी मैया रानी अपनी। ठीक कह सै स्याणा, वारी तो सबेरी तो माता रानी ने खूब सुनी, मेरी सुनी नहीं सी, मैया रानी सबकी सुनियो। भाभी, तेरी बुद्धि तो माटी फिर रही थी, मने बेरा तू मूर्ति माता की कड़ धर के आई थी, कड़ लुका के आई थी। अरे बहू तो ने माता की सी भगतनी थी, इसके कर्मां का फल मिला तने। ठीक कह सै। सेवा करी इसने, अब तो इतनी गेला पड़ रही थी, इसका सारी नासां में लठ रखा करदी, धुआं दे दे के रखा करदी। ठीक कह सै देवर, तू कह ना, सारी साची कह सै। मैं तो हाँ ना जलदी बलदी माता की मूर्ति भी बाहर बगा आई थी। बहुत गलत करया आपने। और ये तो इस बहू ने इतनी सेवा करी सै मेरी, और माता रानी की सेवा करी सै, माता रानी ने ही फल दिया है, इसका फल तो मैं ठीक होई हूँ। मैं तो न्यू कहूँ, भगवान इसी बहू सबका आइयो, और भाई कोई अनादर ना करियो कोई भी मेरी मैया रानी का। माँ, इब तो तेरे समझ में आ गई होगी, इब तो कोनी रोकेगी तो पूजा दे। ना बेटी, तेरे सेती लाग के करूंगी मैं भी। मैं मूर्ति उठा ल्या, फिर कर दे रही है। कोई ना देवर, मन्ने तो और लिया। मन्ने तो बेरा पटा मूर्ति मां कोई गई थी। मन्ने ही बेरा पटा। अरे माँ, मैं न्यू सोचू थी, जे तमने बुरा नहीं लगे तो घर में जागरण करवा दिया। बेटी राजी हो। अच्छी बात है, तो शमशेर ने बुला लेंगे, अपना गाँव वाला कोनी हो। बुला तो किसे ने लियो जी। के करवाओ? सारा गांव ने जिमावा। हाँ भाई। आगे बेटा। हाँ। भाई ने तो बेरा ही होगा। कर राजी हो रहे हो सारे। मैं दादी बनने वाली हूँ। अच्छा। हाँ, तू पापा बनने वाला है बेटा। पापा बनने वाले हो भाई। अरे, बढ़िया तो हमने बेरा। हाँ। चलो, अच्छी बात है। बेरा एक बात का और भी पैठ गया। हाँ। मूर्ति तेरी मां ने लकोई थी। अच्छा। हाँ। मन्ने तो घरा डैड कोनी हो, इस करके कोनी बताई। बस करो, क्यों गेला पड़ रहे हो? भाई मेरी माँ ने जिसे कर्म करे थे, उनका फल गया मिल, और इब ठीक ठाक है, आगे तो इसे काम करे भी कोनी। ना कोनी करूँ भाई, मैं तो माता रानी ने मुंह दी मुंह दी पूजूंगी। ठीक है, मैं थोड़ा हलवा बनाऊं। हैं? या तो माता रानी की कृपा होगी रे इस बहू की, कुछ कि मैंने मैंने कि मैं। तम तो रहने दो दोनों, आ तो थारी सासू हलवा बनाओगी। हाँ, मैं बनाऊंगी।